हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप सबो संगवारी मन ला, मैं पहुंच चुके हूं भिलाई के सेक्टर 6 में और यहां शिव महापुराण कथा चलत हे। समय के बात करूं तो अभी 1 बजत हे और महाराज जी अब आ चुके हैं, बस चालू होने वाला है कथा। और शिव भक्त मन के उपस्थिति आप मन देखो, आज संडे हरे 28 जुलाई और संडे के छुट्टी होए के सेती लाखों की संख्या में यहाँ शिव भक्त मन पहुँचे हुए हैं। कोई छाता ओढ़े हे तो कोई रेनकोट पहिने हे, तो कोई बिना छाता और बिना रेनकोट के हे। ये होथे शिव भक्ति, आस्था के बहुत बड़े जो है यहाँ हमला जो है देखे बर मिलत हे रूप। और बातचीत करबो जो मन यहाँ कथा सुने बर आए हे, का कहत हे, सावन के झड़ी में लोगन मन के आस्था कम नहीं होवत हे, तो बातचीत करथन और जानथन का कहना हे इखर मन के। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ ले आए हो? सेक्टर 2। सेक्टर 2। हाँ। एकदम चिखला पानी हवे, ओखर बावजूद भी डटे हुए हो शिव महापुराण कथा स्थल में। शिव भक्त के प्रेमी हैं सब कोई, भगत हैं यहाँ के, शिव भक्त हैं। अच्छा। हाँ, तो आएंगे सब। आज संडे भी है तो और भीड़ है। आज ही आथो कि रोज आथो? नहीं, रोज आते हैं। रोज आथो? रोज आते हैं। चलो बढ़िया। आप का बोलना चाहू? चलो नहीं बोलो कहत हे। और हमन बातचीत करबो, बिल्कुल बने रहू और एक एक करके सबसे बातचीत करबो। देखो आप मन पूरा वो तरफ माहौल देखो आप मन, कितना भीड़ है। बाकी दिन के तुलना में आज बहुत ही ज़्यादा भीड़ है और बातचीत करथन। श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव। हर हर महादेव भैया जी। कहाँ ले आए हो? ये सुपेला भिलाई ले भैया। सुपेला भिलाई ले। हाँ। ये माहौल ला देखत हो तो कैसे लगत आप मन ला? बहुत बढ़िया लगत हे भाई हमला तो। बढ़िया लगत हे। हाँ, हाँ, हाँ। आज ज्यादा ही भीड़ दिखाई देत हे। हाँ, ज्यादा भीड़ है आज वैसे देखा जाए। रोज आथव कि आज पहला दिन हे? आज पहला दिन है भैया। पहला दिन है? हाँ, हाँ, हाँ। उम्मीद रहिस अतेक भीड़ होही करके? अब वो बरसात के नाम से तो लगत नहीं, लेकिन यहाँ के फिर देखें तो बहुत बढ़िया लगत हे, भीड़ बढ़िया हवय। चलो बढ़िया है। आप मन ह के साल से सुनत हो शिव महापुराण? मैं तो वैसे काम धंधा वाले हूँ, तो समय समय में यहाँ देख लेता हूँ या फिर टीवी में देख लेता हूँ। चलो ठीक, बढ़िया है। हर हर महादेव। हर हर महादेव भैया। बात करबो भैया, बहुत देर के दीदी मन बुलावत रहिस हे, अब मैं थोड़ा जूता निकाल देता हूँ, नहीं तो चिखला चिखला हो जाही त मोला गारी दिही ए मन ह, है नी? हर हर महादेव। महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। नमस्तुभ्यम। कहाँ ले आहो सबो झन? हमन जामुन ले आहन। बहुत अच्छा लगत हमन ला। ऐसे? और जोरदार बरसना घलोक चाहिए पानी ह। ऐसे? पानी गिरत में कथा सुनना है मतलब? सुनना है मतलब सुनना है। चलो बढ़िया, आज पहला दिन है कि अउ आथो? मतलब ये तीसरा मंच है, लेकिन यहाँ पहला दिन है। ऐसे? चलो बढ़िया, तो आप मन के साल से सुनत हो शिव महापुराण? ये हमर है तीसरा साल होत हे। तीसरा साल है। तो कथा सुने से जीवन में कतेक बदलाव आया है आपके? बहुत ज्यादा बदलाव आया है। छोटे छोटे लइका मन तो जल डाल के ही स्कूल जाते हैं। अच्छा। धन्यवाद करत हों मैं हा प्रदीप मिश्रा जी के कि वो हमन ला जागरूक करिस। जे नहीं जानत रहिस तेनो हा छोटे छोटे बच्चा मन पानी रुतो के मस्त जावत हे स्कूल। एकर लिए बहुत बहुत धन्यवाद करत हों मैं। शिव मंदिर में अब भीड़ होए धर ले, है नी? हाँ। चलो बढ़िया है। आप उपाय वगैरह करथो कि नहीं? बिल्कुल उपाय करथन और ये सक्सेस भी होथे। ऐसे? विश्वास है तो सब कुछ है। अच्छा, चलो बढ़िया। का नाम है दीदी? मोर आशा गंधर्व। चलो बढ़िया है। तो देख सकत हो संगवारी हो, बारिश अब चालू हो गया, हल्का हल्का फुहारा चलत हे और ये फुहारा के बीच में भी जो है डटे हुए हैं यहाँ पास लोगन मन ह। और दीदी तो कहत हे जब बारिश होए जम के तो मजा आही, ऐसे कहत हे। तो देखने वाला बात है कि आज दिन भर बारिश होथे कि नहीं। वो तरफ जो है मुख्य पंडाल है, तीन ठन बड़े बड़े डोम हवे, और वो तो पहली ले खचाखच हो चुके हैं। ओखर बावजूद जो खाली जगह है, हमन आप मन ला दिखात हन, ए तरफ भी जो है पूरा फुल हो गए है। 2-3 दिन पहले ये तरफ खाली रहिस हे, पर आज भीड़ हो चुके हैं यहाँ भी। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले आए हो? हमन बालोद जिला से आन, पाटेश्वर धाम। पाटेश्वर धाम ले? जी, जी, जी। तो चिखला पानी में घलो कतेक दूर ले आए हो कथा सुने ला? टीवी में नहीं सुने हो आप मन ह? नहीं, सुनत रहिन, लेकिन यहाँ का आनंद अलग है ना दादा। ऐसे? यहाँ का आनंद अलग है। अरे, बारिश कतनो है, बाढ़ आ जाए। वो देखा जाएगा, लेकिन यहाँ आनंद अलग है। आनंद ले बर आए हो। चलो, बढ़िया, कुछ सुनावत कि नहीं है मेरा अभी? आप सुनाही ना। आप सुनाही, आप सुनाही, आप सुनाही। हाँ, चल, ठीक। छाता खुल गए संगवारी हो, काबर बारिश चालू हो गए एखर सेती। देख सकत हो, हर हर महादेव, हर हर महादेव। भैया, मैं आपका पूरा वीडियो देखता हूँ। अरे, क्या बात है, धन्यवाद और दीदी। मनीषा दीदी की भी पूरा वीडियो देखता हूँ मैं। हाँ, हाँ। चलो बढ़िया, आज आप मन हमर चैनल में आओ, हमर लिए बहुत बड़े सौभाग्य के बात है। का बोलना चाहू, ये भक्तिमय माहौल ला देखत हो, इतना बारिश होत ओकर बावजूद? बोले के जरूरत नहीं भैया, माहौल देख के ही समझ आथे, है नी? हाँ, हाँ। हाँ, पूरा शिव शिवाय नमस्तुभ्यम है। तो ये शिव महापुराण कथा आप मन के साल से सुनत आत हो, कतेक आपके जीवन में बदलाव आए? 2 साल से भैया। बदलाव कुछ अच्छा? हाँ, बदलाव तो होते हैं ना, दिखते हैं सब। दिखते हैं? चलो, बढ़िया है। बदलाव होवत हे, दिखते हैं, इसे कहना है। और भी हमन ह बातचीत करबो, पूरा आप मन देखो, जेती देखहू तेती छाता आप मन ला दिखाई दिही। लोगन मन ह ओढ़े के चालू कर डरे हे, पानी गिरत हे, मतलब चालू हो गे हे त। अउ छाता लेके नहीं आए हे, वो मन ह भीगबो त भीगबो, लेकिन हम कथा सुन के जाबो, अइसे कहाथे, है नी? भले भीगबो त भीगबो, लेकिन कथा सुनना हे। भाई, वो जल वृष्टि भी महादेव के, ओखर से का डरना, है नी भाई? गिरन दो, अच्छा है। कै बजे के आए हो? मैं हर आए हंव इहाँ 9-11 बजे आ गे रहेंव नांदगांव ले, इहाँ के आत ले 12-1 बज गे रहिस हे। खा पी के आए हो कि नहीं? हाँ, नहीं, नहीं, खा पी के आए हन। खा पी के। चलो ठीक है, बढ़िया। ते मोरा ल ओढ़े हस कि रेनकोट ला वो? रेनकोट ला। रेनकोट हे? अच्छा, कौन गाँव के हरस? भेलईच के। भेलईच के हरस ना? हाँ। चलो बढ़िया, ते बढ़िया, तो ज्यादा दूर नहीं है, ओमन तो बड़ दूरिहा ले आए। त हमन भेलईच ले आए हन, इहाँ का, इहाँ का है। 9 बजे के आए हन, जगह नहीं मिला, राते ले भीड़ हो जाथे इहाँ तो। चलो ठीक है भाई, ओती अउ जाबो, एके जगह नहीं गोठियान संगवारी हो, आगे अउ बढ़ते जाबो, आप मन ला काबर पूरा माहौल दिखाना है और बहुत झन हमन ह लोगन से बातचीत करबो, काबर कि हर हर महादेव। ए नोनी मन संग घलो गोठिया लेथन, बहुत खुश लगत हे। अउ ये चुनरी ल ओढ़े, तुमन चुनरी में बच जाहू वो, पानी गिरही ता। हाँ, ता एमे खोल दो ना, तबे देखही तुमन ला वो। जय बोलाओ, हर हर महादेव। कहाँ ले हो? नंदनी कुंद ले। नंदनी कुंद ले। हाँ। चलो ठीक है, बढ़िया लगत हे माहौल। हाँ। पानी गिरत हे। पानी गिरत बहुत। हाँ। हाँ। जी, जी, हाँ। तो देख सकत हो, ओ तरफ अउ दाई मन ह बैठे हे सब। चलो भाई, बारी बारी से सबसे बातचीत करबो। अभी भजन चालू हो गए हे महाराज जी के। अंदर तरफ अउ जाके देखथन हमन ह, बातचीत करबो। बढ़िया है, छाता तब ओढ़े, टेंशन नहीं है, कन खोल ना वो, ओती देखबो हम। ओदे, ओदे, ओती देखत हे तोला। हर हर महादेव। हर हर महादेव। हाँ, ले बोल। बोला, बोले नहीं आए। बोले नहीं आए। ये ला बोलवाए कर करा। हर हर महादेव। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। हाँ। आएगा मोबाइल में ही, हर हर महादेव। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। जाम होवत हे, रास्ता जाम होवत हे, रास्ता जाम होवत हे। हर हर महादेव। हर हर महादेव। जात हो, जगह नहीं मिलिस त? नहीं मिली। बैठेंगे कहीं पर भी, जाते नहीं वापस। अच्छा। देख रहे हैं कहीं पे भी सूखा जहाँ दिखेगा वहाँ कहीं सूखा नहीं मिले, कहीं सूखा नहीं मिले। आप मन ला गीला में बैठे लगही। हर हर महादेव। बैठेंगे भाई, गीले में बैठेंगे, सुनना है, सुनना है तो। झिल्ली है कहाँ ते? दे, ए दे, रख लो झिल्ली ला। झिल्ली बेचत भाई मन, के रुपया में बेचथव? 20 रुपया। 20 रुपया में झिल्ली, हाँ। झिल्ली बचत नहीं होही भाई यहाँ, एकदम बेचात होही बोलत। हाँ, हाँ। है नहीं? क्या तो किसके? अमात नहीं होही तुम्हर। क्या? जेब हा। हाँ, हाँ। पैसा आगा? पैसा होता है, थैली भर जात होही एकदम। ना, थैली उतना कैसे भरेगा? कंपटीशन ज्यादा। माइक चालू नहीं है, कहाँ शिकायत करत हे दीदी मन ह, माइक चालू नहीं है। कुछ प्रॉब्लम आगे होही दीदी, टेक्निकल प्रॉब्लम एखर सेती होही, चालू होही, बहुत जल्द चालू होही। राम राम, हर हर महादेव, हर हर महादेव। उत्साह देखो, उत्साह देखो आप मन ह, शिव भक्त मन के उत्साह ये होथे। शिव महापुराण सुने बर जो मन आथे, ओखर उत्साह ऐसे रहिथे संगवारी हो। देख सकत हो आप मन ह, ए मन बुलावत हे, बारी बारी से बातचीत करबो जी। हर हर महादेव दीदी। हर हर महादेव। बढ़िया, तब झिल्ली मिल गए, भीगो नहीं, कतनो पानी गिरही तब। हाँ भैया। हाँ। अच्छा लगत हे पानी बरसात में शिव महापुराण कथा सुने ला हो? हाँ, अच्छा लगा। अच्छा है, बढ़िया। बहुत बढ़िया। हाँ, चलो बढ़िया है। ये लइका मन ला घलोक धर के आ है, बढ़िया। जय श्री राम, हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ला हो? हमन यहीं भिलाई से। भिलाई से? हाँ। रोज आथो का भैया? हाँ, हमन दद्दू के दोस्त हन। अच्छा। दद्दू मानिकपुरी। ऐसे का? चलो, बढ़िया है। बढ़िया, बढ़िया, चलो। ठीक, ठीक। चलो संगवारी, ओ डहना भी देखाबो आप मन ला। देखो भाई, छाता धरे हे त कोचकावत हे आँखी कान ह कई झन के। हमर कैमरामैन छाता ओढ़ के शूटिंग करत हे त एक आध झन के आँखी कान कोचका गे हे। बढ़ते रहो, बढ़ते रहो, आप बढ़ते रहो, उधर दिखाते रहो। कैमरामैन लगातार फोकस करते रहो। हर हर महादेव दाई। हर हर महादेव। कहाँ ला हो? हमन कवर्धा जिला से आए। कवर्धा ले अतेक दूरिहा ले आए हो? हाँ। शुरू से आए हो कि आजे आए हो? आजे आए हैं। आजे आए हो, पूरा रुक के जाहू अब 7 दिन। हाँ। मतलब आखिरी होत ले? हाँ। है नी? हाँ। चलो बढ़िया। कहाँ रुके हो तो, पंडाले में कि सगा सोदर घर? हमर लड़का रहिथे ना, लड़का रहिथे ना? हाँ। चलो बढ़िया है। त ते कब से सुनत हो शिव महापुराण? वो जब से शुरू होए तब से। अच्छा। अउ कहाँ कहाँ गे हे त दाई? मैं कौड़िया गे हन, रायपुर गे हन। हाँ, हाँ। और कहाँ गए? भिलाई में, भिलाई में तीनों बार आए हैं। अच्छा, भिलाई में। सीहोर गए हो कि नहीं एको बार? हाँ, सीहोर से अभी पिछले बार गए थे। ऐसे? दो बार हो गए। तो वहाँ का अनुभव कैसे रहिस, सीहोर गए रहो तो? बहुत अच्छा, बहुत सुपर था, एक नंबर। हाँ। ऐसे ना? दो बार चल रहे हैं सीहोर। हाँ, और सही बात है, जो मांगते हैं वो मिलता है भाई। हाँ। इसलिए इतने बरसात में भी सब आ रहे हैं। हाँ। हाँ, सच्चा मन से अगर मांगो, पूरा मिलता है। हाँ। चलो, बढ़िया है भाई। हर हर महादेव। हर हर महादेव। ये देखो सकत हो संगवारी हो, बातचीत करत हन हमन ह, अपन अपन अनुभव ल बतात हे लगातार। यहाँ जो मन भी पहुँचे हे, पानी के मौसम, पानी बरसात के मौसम हे, लोगन मन ला मालूम हे, ओखर बावजूद भी घर से बाहर निकलत हे, आत हे कथा सुने बर। तो ये देखो, पानी मन कैसे भरे हुए हे, पानी मन ला देखो, पानी मन भरे हुए हे पूरा डमडम ले, ओखर बावजूद भी बढ़िया डटे हुए हे यहाँ लोगन मन ह। हर हर महादेव दाई। हर हर महादेव। बढ़िया कुर्सी पा गे ते तू। हम घर से ला हूँ बेटा। अच्छा, घर से ला हस, ऐसे जमीन में बैठन दिक्कत होथे ना? हाँ। हाँ। कहाँ ला हस? ए, खम्हरिया दुरुग से। खम्हरिया दुरुग ले, बढ़िया लगत हे, चिखला माटी में बैठ के। ए हो, बढ़िया लगत। बीच बीच में आ जाथे भाई मन ह जी, ओती शूटिंग चलत हे, वो देख, हाय बोल दे, हर हर महादेव। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं। कैसे चलत धंधा पानी भाई? बढ़िया, एक नंबर। ठीक है, बढ़िया। यहाँ भिलाई में धंधा पानी अच्छा है। अच्छा है ना? हाँ। चलो ठीक है, कितना रुपए बेचते हो? 10 रुपए भाई। 10 रुपए में ना? चलो बढ़िया है भाई, तहूँ मन तरक्की करो, अच्छा है, है नी? हाँ, हाँ, अब हमर भैया एक झन केला वाला देखत रहिस हमन ला बड़ देर के, तो ओकरो सन बातचीत कर लेथन। हर हर महादेव। हर हर महादेव। कै रुपया दर्जन लगा है? 40 रुपया। 40 रुपया। कैसे है धंधा पानी भैया? ठीक है। ठीक है का? चलो बढ़िया है, धंधा पानी बढ़िया है कहाथे, धंधा पानी भी चलत हे और कथा घलोक सुनत हस, अउ का चाहिए, है नी? बस सही। दोनों काम होवत हे। हाँ। चलो, कहाँ के हो? ये पावर हाउस के। पावर हाउस के ना? चलो ठीक है, बढ़िया है, सबो काम होवत हे भैया के गा। हाँ, चलो ठीक है। अउ दिखाथन आप मन ला ए तरफ, वीडियो थोड़ा लंबा हो जाही संगवारी हो, माफ करहू मोला। आप मन ला दिखाना है यहाँ के माहौल और बातचीत भी करना है, तो भले वीडियो लंबा होए तो होए, आप मन पूरा वीडियो ला देखो। जय श्री राम भैया, जय श्री राम, हर हर महादेव। ओ तरफ देखो, पूरा पंडाल तो खचाखच हे, एती ओती रेंगत हे, जेन मन ला जगह नहीं मिले, ओमन ह कोई ना कोई मेर तो जगह मिल जाए, ऐसे करके एक उम्मीद में, एक आस में भटकत हे। और देखने वाला बात होही कि अभी आखिरी जो है 31 जुलाई को होही, ओखर रात ले का इसने भीड़ देखे बर मिलही कि आज संडे हरे, ओखर सेती बस ये भीड़ रही। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ जात हो? एती ओती अब्बड़ किंजरत हो। जगह देखत जगह देखत हो। मिलही, मिलही, कोई ना कोई मेर मिलही जगह, ले जाओ आराम से, जगह मिलही, कहीं नहीं मिलही, कोई ना कोई मेर जरूर जगह मिलही। हर हर महादेव। मोर मितान चैनल देखथस तेहा? बिल्कुल देखथों भैया, मैं आपके चैनल हर वीडियो देखथों मैं। अच्छा, धन्यवाद। तो बढ़िया लगथे माहौल, देखत हस इसने त? बहुत बिकट श्रद्धालु भैया यहाँ तो। ऐसे ना? मैं सोचे नहीं रहेंव अतना कन आदमी आए होही ऐसे करके। सोच से आगे निकल सोच से आगे निकल गए। चलो बढ़िया। हर हर महादेव। हर हर महादेव दीदी। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। देख सकत हो, लइका लोग सहित आए यहाँ पहुँचे हुए पानी बादर में और उत्साह देखे बर मिलत बहुत ही ज्यादा। उम्मीद रहिस अतेक भीड़ हो पाही आज संडे के? हाँ, आज रहिस त संडे के कारण से। हाँ। हाँ। ते का बोलना चाहत हस दाई? भीड़ होही अब्बड़। भैया, 10 साल बाद। अच्छा। ऐसे कहीं कहा। चलो, बढ़िया है भाई। भोलेनाथ की कृपा से, चलो, हाँ। बढ़िया, कृपा मिले है। और ये देख सकत हो, यहाँ पास पानी डमडम ले भरे है, ओला पार करके ए पार ले ओ पार जावत है। आप मन ला मैं दिखा देना चाहत हूँ, ये देखो, ये तरफ देखो, कतना पानी भरे हुए है। पानी भरे ओखर बावजूद भी पानी चिखला होय त कुछु है, पार करते हुए जाना है, मतलब जाना है। वो देखो, हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ जात हो? जगह है का आगे में? आगे जात हन, अब जगह है का नहीं, पता नहीं। हाँ, मिलही, मिलही, कोई ना कोई मेर मिलही। हर हर महादेव। हर हर महादेव। हर महादेव। चलो बढ़िया, कैसे लगथे माहौल देखत हो ये? बहुत अच्छा लगथे। हाँ, मजा भी आथे बारिश के दिन। ऐसने भीड़ के उम्मीद रहिसे? बहुत उम्मीद रहिसे। हाँ। हर हर महादेव, नमस्कार। देखो भीड़ ला, कैमरामैन से मैं कहूँ कि भीड़ ला बढ़िया दिखाए और यहाँ के जो माहौल है ओला कैप्चर करे कैमरा में। हर हर महादेव दीदी। हर हर महादेव भैया। बोल बम के नारा है, बोल बम के नारा है, श्री शिवाय। तो देख सकत हो जयकारा लगातार लगते हैं। भोलेनाथ, भीड़ बहुत है, बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। एती ओती, एती ओती चलत हे। अब छाता ल मोला पकड़ा दे हे मोर कैमरामैन भाई हा, देवेंद्र साहू जी हा, छाता ल मोला पकड़ा दे। हर हर महादेव। हर हर महादेव। कैसे चिन्हे कस लगत हे? देखे देखे कस लगत। कहाँ रहिथस ते? खुर्सीपार। खुर्सीपार, तभे हाँ, मोर ससुराल हे खुर्सीपार। हाँ, ससुराल। देखे होबे, हाँ। दूल्हा डौका बन के गे रहे हों ता देखे रहे होबे। हाँ, हाँ। हाँ, ठीक। हाँ, वही आ रहा हूँ, वही आ। आप चिन्ह रहे हो नहीं? हाँ, हाँ, वही हूँ। ठीक, ठीक, चिन्ह डरिस मोला। दादा रे, अभी पानी नहीं गिरत हे, अब शूटिंग चलत हे, तेखर सेती छाता ल पकड़े। ए, मैं ही गिर जाहूँ लगत हे, मोही गिरा दे रहिस हे मन ह जा। ओती देख जी कैमरामैन। हाँ। अरे धक्का मुक्की होय, कैसे ओकर भैया शूटिंग करना है तो धक्का मुक्की खाए लगहीच हे। है कि नहीं दाई? गलत बोलत हूँ? हर हर महादेव। हाँ। ले ओती देख के गोठिया लो दीदी, हर हर महादेव कहि दो। हर हर महादेव। तो देख सकत हो संगवारी हो, बड़ा जद्दोजहद करके हमन आज शूटिंग करत हन अउ आप मन ला दिखात हन यहाँ के माहौल ला। बने रहो हमर मोर मितान चैनल में, अउ अच्छा लगिस होही त ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो भाई। ठीक है, थक गया मैं, थोड़ा आराम कर लूँ, ओकर बाद अउ बनाहूँ वीडियो। पानी डमडम ले भरे हुए हे, देख मोर जूता। ठीक है, हर हर महादेव। अरे जय जोहार, हर हर जय जोहार, महादेव। जय जोहार। ले ठीक है।